अरे आजकल के पतो हो कि कुछ बोल देना तो बड़ा बुरा मान जाता सो। हाय देख मैं घर के काम पड़ल बा अब पता ना कहाँ बिया। ऋतु ए ऋतु अरे कहाँ बारू हो? का अम्मा जी का भइल हो? का करत हो? सुतल हो का? अरे ना या अम्मा जी हम तो घरवा में खाना बनावत रहनी है। अच्छा खाना बनाओ इतना भारी काम बा। हम कहली है कि द्वार पर झाड़ू लगा दो, कहवी कि भैंस के लहना डाल दो। अब देखो तनी तो कुछ नहीं के भइल आ तू खाना बनाओ तारो। हाय तनी झाड़ू लगा दो। ठीक बा अम्मा जी। अरे तनी साफ से लगाओ। ए अम्मा जी काहे चिल्ला तनी? चिल्ला के पूरा गांव भर के जनावत तनी का? आ सब का कही कि उजारन के पतोहिया काम धंधा ना करेली, यही से सास इतना चिल्ला के बोलत तारी। सही तो कहीं सो एमे कहे वाली कौन बात बा? अच्छा यही पर कह दो ना तो गदहो के बुरा लग जाई।